पाव रत्ती। हाँ। खोट हाले कोनी। जामदक ऋषि होया भगतमाल में। अरे। जिकों री लुगाई ही रेणुका। खमा। वा पाणी ने जावती नी। हाँ। मटकी, तंबेड़ो, घड़ो लेन को जावता। अरे। पाणी केण में लावता? कपड़े में। ओढ़ने में, आपरे ओढ़ना, ओढ़नो, उणने में पाणी री गोंठड़ी बांध लेन आवता। अरे। एक दिन गया। खमा। पाणी भरने। खमा। उण पाणी में एक मूस रो बाल आयो। अरे। वो मूस रो बाल हाथाळी में ले। अरे। सराहना करी। हाँ। प्रशंसा कीधी। अरे। उपमा करी। खमा। कि एड़ो कुण मर्द है? हाँ। जके रे एड़ो मूस रो बाल है। अरे पराये मर्द रे मूस री बाल री प्रशंसा करता ही उण कपड़े में पाणी री पोटकी बांधी कोनी। इतरो राम जी रे नाम में खोट नहीं हाले। अरे। महात्मा लिख्यो भी है। खमा। कि तुलसी राम नाम में रत्ती न हाले खोट। खोट। अरे बाल सरायो रेणुका जदे पाणी री बंधी कोनी पोट। एड़ी एड़ी महान सतियां हुई। अरे। पण धरती रे माथे। खमा। माता अनुसया जैड़ा। हाँ। और है तारावती जैड़ी। अरे। माता सीता। खमा। और माता मंदोदरी। अरे। एड़ी है हात महान सतियां हुई जको रो मुंडे नाम परो लो नी। हाँ। तो काया रा कीड़ा पाप झड़ जावे। सीता कूता द्रौपदा अहिल्या रिख घर नार। नार। ए सीता कूता द्रौपदा अहिल्या रिख घर नार। अरे। अरे तारा दे मंदोदरी है सात सती संसार। संसार। अरे। तो सत्संग में इतो खोट नहीं हाले। खमा। महापुरुषे लिख्यो है। अरे। अरे सत री संगत गंगा गोमती सुरसत काशी प्रयागा। अरे। अरे लाखों पापी इणमें उबरे डर जमड़ो रा भागा। ध्रुव जी प्रहलाद जी सत्संग नारद जी कीनी। अरे। अरे विष्णुपुरी वैकुंठ में सुरपत आदर वाने दीनी। सुर के देवताओं ने। अरे। और देवता रा पति भगवान इंद्र। हाँ। इंद्र भगवान रे जोड़े उन्हें आसन मिलियो। हाँ। महात्मा लिखे ध्रुव जी महाराज। खमा। और भक्त प्रहलाद। हाँ। ध्रुव जी राजा उतानपाद रा बेटा। अरे। उतानपाद राजा रे दो राणियों ही। खमा। एक मोनेतण। हाँ। अने एक अनमोनेतण। मोनेतण ही। अरे। जके रो नाम हो सुरुचि। खमा। और अनमोनेतण ही। हाँ। जिण राणी रो नाम हो सुनीति। खमा। और सुनीति री ओदरू बच्चे रो जन्म हुयो, जके रो नाम हो भक्त ध्रुव। ध्रुव। और ध्रुव जी महाराज मात्र छोटी उम्र ही। खमा। और एक दिन खोळे में जान बैठा राजा रे। हाँ। मोनेतण राणी ये देख। अरे। आ जान ठड़ियो तख्त गयो। हाँ। कि थने अठे बैण रो अधिकार है कोनी। अठे तो वो ही बे। हाँ। मारे ओदरू जन्म में वो ही औलाद अठे बैठ सके। अरे ध्रुव जी महाराज ने छोटी उम्र में। अरे। रोता रोता माँ खने गया। खमा। और माँ ने कह्यो, माँ यूं मने मौसी धिकारियो। माँ के बेटा थारे एड़ी माळा फेरियोड़ी नी जको बाप रे खोळे में बैठ सके। हाँ। वो ध्रुव के माँ मने तू आज्ञा दे। अरे। आदेश कर। खमा। मैं राम जी री माळा फेरूं। माँ री आज्ञा ले उठूं रवाने हुआ। अरे। और गाँव 100-200 पांवडा गया। खमा। अन रावळे खबर की। अरे। राजा आपरा आदमी भेजिया। अरे। कि मारे बेटे ने मनान लियाओ। हाँ। आधो राज लिखन देवण ने आज ही तैयार हूँ। राजा रा आदमी गया कि आपरा कंवर साहब, आपरा पिताश्री राजा उतानपाद आपने बुलावे। हाँ। और आधो राज देवण ने तैयार है। ध्रुव जी छोटी उम्र में विचार करियो। खमा। अजे तो भगवान रे नोम माथे 200 पांवडा आयो हूँ। आयो हूँ। अरे मारो बाप आधो राज देवण ने तैयार है। राम जी रे नोम में इतनी ताकत है। अरे। उठे पाछल नहीं फेरी। हाँ। ऋषिकेश वंद्रावन रे घाट गया है। अरे। और जीमणे पग रे अंगूठे रे नख रे माथे। खमा। कोई बतावे 6 महीना कोई रो माथे 27 दिन खड़ा रहा। अरे। और देवता रा श्वास लेणा बंद हो गया। देव ऋषि नारद भगवान मृत्यु लोक में आया। खमा। अन देखियो नैने टाबर ने ऊभो। अरे। 5 वर री उम्र ही। हाँ। 5 वर रो टाबर कितो होवे? अरे। के रे, ए भाई, अठे ऊभो की करे, जंगली जानवर खा जाई। अरे। हाल थने गांव में छोड़ दूं। महाराज रा नैण कपाट खुलिया। अरे। समाधि खुली ध्रुव जी महाराज री। खमा। के रे महाराज, थोरे खने सेमोन में तो बात करो, नहीं तो थे थोरो रस्तो नापो। रस्तो नापो। क्यों? हाँ। ब्रह्मानंद के, मुझे काम है ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे। अरे। अरे कुटुंब परिवार धन लोक लाजन की। अरे। अरे अगर हरि भजन करने में छूटे तो छूटन दे। अरे मुझे काम है ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे। अरे सिर पे धरी पाप की मटकी, मेरे गुरुदेव ने झटकी। अरे। अरे वो ब्रह्मानंद ने पटकी, फूटे तो फूटन दे। फूटन दे। अरे मुझे काम है ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे। बोले धाची राम जी लिवना लाग। अरे। भगवान साक्षात दर्शन दिया। खमा। ध्रुव जी के मैं थाने नहीं मानूं, थे भगवान। हाँ। कि क्यों? अरे। कि मैं हुणियो भगवान रे तो 1000 हाथ है। अरे। तो आप कदी फोटो देखियो वेला, घणी भुजाओं धारण कियोड़ी भगवान रे, विराट रूप धारण कियो। विराट रूप धारण कर। अरे। और ध्रुव जी महाराज ने भगवान चार भुजा री नाथ रा दर्शन दिया। हमें शरण में गया है। अरे। अन के बापजी हमें आपरी चरण में, के नहीं जा मृत्युलोक में राज करजे। हाँ। के बापजी हमें राज करनी काई जरूरत? अरे। के नहीं तने राज करनो। और शास्त्र यूं बतावे खमा। कि इन धरती रे माथे ध्रुव जी महाराज 36,000 वर्ष राज कियो। अरे। और भगवान रा चन और स्कंद भगवान रा दो गण है जे बैकुंठ में ले गया। अरे। आज ही थे देखो, महाराज समरी में टाबरों ने परणावे ने हथले जोड़ा। हाँ। पछे बतावे धूव तारो। हाँ। धूव तारो दिए। अरे। अरे दिन रो ब्याव है तो के धूव तारो दिए। अरे। तारो रात रो दिए, दिन रो कद दिए। हाँ। पण ध्रुव जी री शाखा लागे। इण अग्नि री। हाँ। ए समरी में। अरे। अगर थे फेरा लो, खमा। इण बंधन में बंधो, हाँ। तो ध्रुव अटल है। अरे। ज्यों थाने अटल रहणो। ध्रुव री आज ही शाखा लागे। अरे। और ये मुल्तानगढ़ है पाकिस्तान में। खमा। जठे रो हिरण्यकश्यप राजा हो। अरे। और राजा रो कंवर हो भक्त प्रहलाद। अरे। और माता होळिका। हाँ। और उणरे लेन बैठी खोळे में। खमा। तो यूं रो बाल ही बांको वियो नी। और माता श्रीयादे जी जेड़ा गुरु धारण किया। अरे। और यही आप जाणो भगवान ने खंबो होतो नी तपियोड़ो। हाँ। उणने जान बाथ भरी। अरे। और वो खंबो फाटो। अरे। और भगवान अवतरित हुआ। खमा। नर और सिंह। नर और सिंह री देह धारण कर नरसिंह अवतार हुओ भगवान। अरे। और यही उण पापी रो पापों काटियो। पापों काटियो। भगत प्रहलाद ने 52 तरह रा उपाय करिया मारने वास्ते, पण उणरो बाल ही बांको होयो कोनी। जिसको राखे साइयां मार सके नी कोई। कोई। अरे बाल बांका कर सके नी, भले करोड़ वैरी क्यों नी। हो। जणो के ध्रुव जी प्रहलाद जी सत्संग नारद जी कीनी। अरे। अरे विष्णुपुरी वैकुंठ में सुरपत आदर वाने दीनी। दीनी। सत री संगत गंगा गोमती सुरसत काशी प्रयागा। अरे। अरे लाखों पापी इणमें उबरे, डर जमड़ों रा ही भागा। तो कि भले किण सत्संग करी। अरे। इण सत्संग करी है। खमा। रतनों करमों सबरी भीलनी, सैनों धनों नामा। नामा। और सत्संग रे प्रताप पाई है सुखड़े री धामा। रतनों बाई। अरे। करमों बाई। खमा। करमों जाटनी। अरे। कालवा गांव है। हाँ। और कालवा गांव में डूडी परिवार। अरे। जीवन जी डूडी री बेटी हुई। खमा। और है संवत 1516 में भक्तराज रो जन्म हुयो कर्मा जाटनी रो। अरे। और पाड़े एक मोरोड़ गांव है। हाँ। जठे हऊ जाट परिवार में छोटी तकी रो कर्मा रो ब्याह हो गयो। अरे। और है कालवा गांव रा लोग। अरे। तीर्थ यात्रा में जावे। खमा। जड़े घणी समझदार के रे, आपणे जीवन जी बाबो है नी। हाँ। और ठाकुर जी री भक्ति करे। अरे। अने इयों नी लोकणी हाथे। भेळा। के बाबा थे ही हालो तीर्थ यात्रा में। अरे। के भाईड़ा हालूं परो, पण मारे तो ठाकुर जी री सेवा करनी पड़े। हाँ, नियम है। तो के थारी बेटी बैठी नी। हाँ। इने भळा दूं। अरे। पूछो कर्मा, तू ठाकुर जी सेवा कर दे? अरे। कर्मो के बाबा थे भळाओ जो। कर देऊं। तो के बेगो उठनो। अरे। पाणी ला। खमा। हनोन करनो। हाँ। पाणी ला। अरे। सोण पाणी। हाँ। अन पछे ठाकुर जी ने हिलोन करावणी। पछे के भोजन बणा। अरे। पहला जीमावणा ठाकुर जी ने, पछे थारे जीमणो। इतरो बाबा मैं कर दे। कर दूं। तीर्थ यात्रा में जीवन जी डूडी गया परा। अरे। अन कर्मो बेगी उठी। खमा। पाणी ला हिनोन कियो है। अरे। पाणी सोण ठाकुर जी ने करायो हिनोन। अरे। हमें खीचड़ो बणा ठाकुर जी दगे परोसियो है। अरे। भाटो कौन जीमे? हाँ। एक दिन निकलियो, दो दिन निकलिया, तीन दिन निकल गया। अरे। कर्मो होई बैठी के बाबजी जीमो क्यों कोई? हाँ। मारे बाबे रे भरोसे रहजो मती। अरे। मारो बाबो आई सब महीनो। हाँ। जड़ थे अडीको नी तो थोरे भूख पाड़ा भागता रह जाए। हाँ। अने अठे मारे बाबे ने अडीकजो मती, ओ, ए तो जीमे कीकर। हाँ। कर्मो भोळी ही। अरे। और कर्मो धावड़ो लेन ऊभी री परदो कर। खमा। के हमें जीमो परा थाने कोणी को देखे। देखे कोनी। अरे भगवान चार भुजा प्रकट करी। अरे। और वो खीस जीमियो। अन कर्मो रोज जिमावे। अरे। सब महीनों यात्रा पाछी आई। खमा। और जीवन जी डूडी और कालवा गांव रा लोग पूछे, कर्मो थे ठाकुर जी ने बराबर सेवा करी? अरे। के थोरे ठाकुर जी 3-4 दिन तो घणी अणावड़ो कियो। हाँ। हमें तो थाळों री भराव खीस जीमे और कोठी दिन बाजरी है, हम खाली उणा लीजे। अरे। गैली हुई है, कोई भाटो बाजरी खावे। हाँ। अन जीमिया तो मोरे हमें जीमा। जीमा। कर्मो खीस बणान तैयार कियो है। अरे। और ठाकुर जी महाराज ने थाल परोसियो है। खमा। और कर्मा हाथ जोड़ ऊभी रही के बापजी अतरा महीना जीमिया। हाँ। तो आज ही जीमो। भगवान ने नी जीमता देखिया। अरे। कर्मो हुई बैठी, लियो दांतड़ो हाथ में। खमा। भगवान ने कह्यो, का तो जीमो, नी तो हरड़ खान खत्म हो जाऊं। चार भुजा प्रकट करी, भगवान प्रकट हुआ। अरे। और वो खीस जीमिया, कालवा गांव रे लोगों ने दर्शन हुआ और जीवन जी बाबे ने दर्शन हुआ। दर्शन हुआ। रतनो कर्मो सबरी। हाँ। सबरी जात री भीलणी। अरे। और सबरी पहले जन्म में ब्राह्मण ने घरे जन्म लियो। खमा। और दूजो जन्म निषाद राज भील रे घरे लियो। अरे। और सबरी है उणियारे री कोजी कटरू। हाँ। उण टाइम है उणने परणी दे पण। अरे। उणने भील शर्त राखी। खमा। कि मारी बेटी ने मैं उणने परणाऊं, जको परणी दिन रातों रात रवाना हो जाई। मारी गांव री कोंकड़ लागे, उण दिन उगे पहला पहला बरात निकल जाणी चाहिए। चाहिए। एक इन राजी होयो एक शर्त माथे। अरे। वो परणी दिन आयो, पैदल आई जौन। हाँ। और एक सबरी ने परणी दिन रवाने करे। खमा। धके धके बींद राजा हाले, लारे बराती हाले, उणरे लारे हाले सबरी। सबरी। दन उगो जड़े तो गांव री कोंकड़ निकल गया बारे। अरे। जेड़े किणी जोनी बराती पाछल फेरी। अरे। देखियो, अने आ उणियारे री कोजी न कटरूप देखी ने काळी। हाँ। के रे आ तो डाकणे परा खाई। खाई। नाटो एक नाटो दूजो, फटाफट बाजे भाटो री, हमें भरम रही कोई नाटो री। नाटो री। पण ते जणो उणे बींद राजा देखियो, मारी लुगाई ने हूँ तो देखूं। हाँ। उणे भाई रे तो बाको भाटो बकाल रो घी पाणी रे भाव। अब सबरी एकली हो। अरे। कि मारे बाप तो मने परणान रवाने कर दी। पण हारे रो मारे कने कोई एड्रेस है कोनी। सबरी वन वन भटकता कर्नाटक में होसपेट नगरी, होसपेट नगरी हूँ ठीक 32 किलोमीटर माथे एक पंपापुर सरोवर। अरे। जिने किष्किंधा नगरी कहवे। खमा। बाली सुग्रीव रो राज हो। हाँ। उठे पंपापुर सरोवर रे पाड़े है महात्मा तपस्या करे मतंग ऋषि। अरे। मतंग ऋषि री कुटिया री सफाई करे। खमा। लकड़ियों थेपड़ियों लावे। अरे। और भागरों री एक गुफा में जान बैठता। हाँ। एक दिन निकलियो, दो दिन निकलिया, 15 दिन निकलिया। अरे। मतंग ऋषि देख के मारे धूणे री एड़ी सफाई कुण करे? हाँ। मारे सेला तो बेटा 10 बजे पहले उठे कोनी। हाँ, है सूरजमुखी है। ए, यूं की करे? अरे। महाराज आवाज लगाई, सबरी हाजिर हुई हाथ जोड़। अरे। उण टाइम महाराज राजी हुआ, आप सबरी ने गले लगाई। खमा। 88,000 ऋषि मुनि उण भागरों में तपस्या करे। अरे। वे के रे आ जात री भीलणी, हाँ। जात री लुगाई। लुगाई। अन महाराज ने गले की लगाई। लगाई। और है जिण टाइम महाराज मतंग ऋषि समाधि ले है। खमा। उण टाइम सब सेलों ने बुलावे, सबरी रो नंबर आवे, आंखें में झर झर आंसू पड़े। अरे। और मतंग ऋषि सबरी ने के, बेटा, थने देवणे लायक मारे कने कोई वस्तु है कोनी। पण जा बेटा, मारो वचन है। अरे। कोई भगमा फेरे, कोई जटा बधारे, कोई वन वन भटके। हाँ। उन्हें राम जी मिले कि नहीं मिले? अरे। पण बेटा जा, मारो वचन है। हाँ। एक दिन भगवान वन वन भटकता थारे कने थने दर्शन देवण ने आवेला। मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी गया और सबरी रे हाथ रा बोर खाया। बोर खाया। और सेन जी नाई हुआ। अरे। सेन भगत हुआ, मध्य प्रदेश में बांधवगढ़ है। अरे। बांधवगढ़ री रियासत में रिया गांव है। अरे। और रिया गांव रा ठाकुर राम सिंह। खमा। और उण नगरी में संवत 1357। हाँ। वैशाख वदी बारस ने गुरुवार रो दिन हो। अरे। और उण ही नगरी में उण भक्तराज रो जन्म होयो। खमा। और उठे कोढ़ होयोड़ी राम सिंह ने नाई कोई दाढ़ी बनावण जावे तो वो पाछो जीवतो आवतो कोनी। उण दिन सेन जी रो नंबर आयो। अरे। अन अड़दू गेट बाहर निकलिया। अरे। अन हमें संतों री जमात आई। खमा। सेन जी हेलो कियो लुगाई ने। हाँ। कि बढ़िया भोजन बणा। अरे। अन संतों री करजे बड़ी प्रेम सेवा। हूँ जाऊँ रावळे। हाँ। कि थे रावळे जाणो कोनी। अरे। आज तो आपे दोई हथोड़े संतों री सेवा करो। करो, जोड़े हूँ। सेन जी कह्यो, राजा रूठी तो? हाँ। कि राजा रूठी तो रावळो राखे। खमा। अरे भुआड़ो रूठी तो भुआ ने राखे। खमा। एनो बतो जोर कोनी। हाँ। पहला जमी अपणे नोमे होती कोनी। अरे। बढ़िया देखता पाणी री बीजी सगवड़ उठे। डेरा दे देता। उण टाइम है संतों री सेवा करी। अरे। आधिक रात रो टाइम होयो। खमा। और भगवान खुद नाई रो रूप धारण कर गया। अरे। राजा राम सिंह रे दाढ़ी माथे हाथ फेरियो, शरीर कंचन वे जड़ो कर दियो। पण हास्य जीव सेवा। हाँ। अन हास में तो तप है। तप होणो। नहीं तो एक भगत रे घिरे आया महात्मा। अरे। धणी लुगाई बड़े प्रेम करे। सेवा, सेवा। सेवा। महाराज जीमण सड़ू कीधी ने आशीर्वाद दे, दूधे नाओ पुत्रे फळो, द्रोव ज्यूं फळो और एक रा एक ही करो, करोड़ दिवाली राज करो। जेड़े होमणे मो बीड़ मोतियों रो में भरे। आहा। उण टाइम भी पाड़े रहती वेश्या। अरे। वेश्या के भाई पाड़ोस ने पूछे, यूं मोतियों रो झड़ कीकर लागो? लागो है। के गैली मारे तो बापजी हनुमानपुरी जी री कृपा है। हाँ, आज ही है कोन। हाँ, संतों री मेहरबानी। अरे। तो के एड़ा संत मारी जीमावणा। हाँ। पण पाड़ोसन कह्यो, वेश्या थूं ही जा, काले कोई एड़ा महाराज वे तो लान घरे जीमा परा। वेश्या गी बीजे ने गांव रे सोंटे। अरे। अने एक भोंड आयो, भगमो सोळो पैंट। खमा। मारी साळो खासी तो भी उन्हें तो ठेठ गिरिया डोबंगी पगों रा फुणसा फुणसा ही बार दिए। हाँ, अंगूठे रा नख नख। अने ओ लिलाड़ पूरो नी पीड़ो, पीड़ो जोण दो हागरी हळदर खराब कियो। अरे। अरे लोंबा तिलक निकाल विराजे वन में। अरे। अरे खावे सांप रा सांप दया नी मन में। मन में। अरे बोले मीठा वैन टऊका जो मोर रा। अरे। के आवे गोम रे मो लखण है कोई चोर रा। चोर रा। अरे। वेश्या के बापजी मारे घरे जीमो कनी भोजन। खमा। भोंड के इण हारू भगवो पहरियो मन में के। अरे। गयो हमें उठे बिसाइत करी। खमा। आसन दियो। अरे। बाजोट लगायो। हाँ। थाल परोसियो। अरे। हमें वेश्या एक हाथों तो भोजन परोसे। खमा। एक हाथों पंखी लियोड़ी। बाप ढोले। हवा घाले। अरे। हमें पाव पाव रा कोळिया ले वो भोंड ओखो बारे आवे। अरे। भाई, बाई ने ठा पड़ गई, बिसाड़े उठाण दे। हाँ। जेड़े उन वेश्या दी, अजी मोतियों रो में भरे कोनी कहूँ। अरे। वा वेश्या गी बारे। हाँ। आई मो। अरे। सड़ी मकान रे डागळे। हाँ। भले पासी बारे गी। अरे। भोंड के बाई घड़ी बारे जावे, घड़ी मो आवे, घड़ी मकान रे डागळे सड़े, उसोट कानो। हाँ। वा के मारे पाड़ोसी उठे काले असले जुड़े मोतियों रो में भरियो। अरे। ओ भोंड के भाई, रॉन्ग नंबर लाग गयो। गलत नंबर। के भाया, वे जीमावण वाला कोई सती जती हा। अरे। अन जीमण वाला कोई परिपूर्ण संत हा। संत हा, जदे उठे मोतियों बेपरियो है। अठे भाया, ए पे दो स्टाफ ही हम। हाँ, सेम टू you. मुई थारे जो। हाँ। होश कर दे मत। अरे। आई वो के तू जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। भोंड। अरे तू जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। अरे। अरे थारी मारी करणी वटे पत्थर पड़ेला। हाँ। भोंड कोई भाटो दूध पड़ जाए। हाँ, पटिया बंधावे तो भूंडा दुई को। तो रतनो कर्मो सबरी भीलनी सैनो धन नो। हाँ। धन जी जाट हुआ। अरे। संवत 1415 में। खमा। धुआसा कला गांव है टोंक जिले। अरे। जठे धना जाट हुआ। हाँ। जागणों में घणा जावता। अरे। अरे तो बरसात होड़ी ने घरे आया। अरे। धन जी लुगाई के आओ, बरसात होड़ी ने खेत खड़ो कोनी। हाँ। बैठा 12 महीना जीम। अरे। धन जी गोडों बीच में माथो घात अन मोळा पड़िया के बीज कोनी। हाँ। धन जी री लुगाई के थोरे लखणे तो एड़ो ही वे। अरे। मारे ओ चार पायली बीज हंतीड़ो पड़ियो है। अरे। जाओ खेतर में। खड़ दो। बळदों री जोड़ी ली, बेस ले। अरे। अन धन जी खेत में गया। खमा। भगवान ने याद कर हळोतियो कियो। जड़े तो बाबा री जमात आई, नारायण, नारायण करता। के रे भाई, धने जाट रो घर किदी को? अरे। धन जी के थोरे कहूँ कौन महाराज? खमा। कि भाई भगत री ओपमा होणी, भगत रा दर्शन करना है। हाँ। धन जी मन में के भले ओली दोली फेरन करो, कोई धनो के जको होई। होई छे। के बापजी धनो के जको तो होई छू। तो भगत बीजी बात पछे करो। खमा। पहला कोई भोजन री व्यवस्था करो। अरे। धन जी के वो बीज है। खमा। घिरे लेन गया जना लुगावड़ी कळे करी। हाँ, दोतिया करी। आपरे खेत रे जोड़ी बूढ़ा माजिया रहता। अरे। उठे जा वो खीस कूट अन खीस बणा संतों रा खपर भर दिया। अरे। संत जीमन रिया। हाँ। अन धन जी ने पूछे को धन जी प्रसन्न रिया? हाँ। धन जी गोडों रे बीच में माथो घात आंखें में झर झर आंव पड़े। अरे। कि आओ राजी खुशी कोल खेम खीम खे धोपटों में थोंबड़िया घणा विषे। अरे। अरे धन्ना हो के हूँ आंव पड़े ने एड़ो केड़ो राजी हुए? हाँ। वे के बाबजी बात हाची आए। हाँ। वो बीज बावना लायो। अरे। अन थोने जिमा दियो। खमा। लुगाई बीजो तो कहीं नहीं। तो? लुगाई हम भातो लेन हमें अठे आई, मने बैठो देख, तुम लड़े कोनी। हाँ। संते आपो आपरी झोलियों ने मो तुम्बो रा बीज दिया। खमा। तुम्बा वे ना? हाँ, तुम्बिया। तुम्बा बाबा रे हाथ में। हाँ। तुम्बो रा बीज दिया के बाबा धन जी खूब वेला। अरे। धन जी के खूब बड़े कहूँ, वही तुम्बा लागी, निनो बेटू कटी मार्केट को लागे, कट ले जा बेचो। अरे। पण कोई बात नहीं में खणखणाट तो बाजी। बाजी। अब धन जी वे बीज बावणो शुरू कियो। अरे। जड़े तो लुगाई वो नहीं हो, वो पड़ियो पड़को। हाँ, पड़को। आवती जो। अरे। अन के रे आई। हाँ। बीजोड़ी हो तो है जो कणे में गा दियो, काबू लुगाई कणे बीज एक परो देखियो तो हमें कळे हुए। अरे। धन जी रोटी जीम। खमा। लुगाई के देखो, मैं नोंदी उपड़ी। अरे। अन थोने विनोद है। हाँ। थे गिर जाओ परा। हाँ। धन जी के जावे परी बाद हूँ पसे ऊगी जनो। देखी जाई। पण थे तो तिलक तो हुके पछे उगड़े। उगड़े। अरे हवारो में परियो। अरे। अरे बेलो ऊपण ऊपण जमियो आई बारे। हाँ। अन धन जी री लुगाई के आओ जाओ कनी बाहर में। कई वाला पोना करा लाओ कनी खेत में निदोण करने जाओ। अरे। धन जी के थे घरे बैठो निदोण हूँ एकलो करिया। हाँ। अरे लुगाई के मैं किसान रे घरे जन्म लियो, हूँ ही निदोण करने थोरे। भेळी आलू। धन जी मन में के हाल ही तो थोड़े वाला दोती हो उठे। अरे। हम धन जी, धन जी रे घराला खेत गया। खमा। बेलो देखी धन जी लुगाई को ठालो बोलो, ओ कहूँ भाई? अरे। धन जी अफसोस में पड़िया। हाँ, टेंशन में। कि भाई तो मैं बाजरी होती। अरे। यूं की करो? हाँ। तू बातों लेना ही थने याद है? हाँ। आंधी आई थी उन दिन। अरे। क्यों? देखो, देखो कहूँ उड़न गी परी बाजरी बात एक मिनखों रे खेत में। खमा। अन अपने कटू आन पड़ गई बेलो। अरे। धन जी लुगाई के मन केड़ी काली बनाओ तो एक आधो सैंपल रूपी बूंटो वे के नहीं वे? हाँ। ओ खेत ने थे। थे। धन जी रे घरे तो गया परा रीणु कन घरे। अरे। धन जी ने उमंग लागी। हाँ। तड़प लागी। अरे। प्रेम लागो। खमा। और उन्हें बेलों रो खुजाल खुजाल निदोण कियो है। अरे। माथे तूंबा लागणा हरू हुआ। हाँ। एक तूंबो फोड़ियो। अरे। वो 1.25 लाख लाख रा मोती। कि जान घरे बताया लुगाई ने के एड़ा अपने खेत में निपज्या। अरे। धन जी लुगाई के लियो रातों रात घरे। हाँ, सन सन है। के गैली हुई कनी सोरी थोड़ी की नहीं। अरे। अपने खेत में उगाए। हाँ। राजा आई। खमा। कूंतारा आई। हाँ। कूंतो करी। अरे। पछे घरे। लावा। पहले देखो ढिगलियों लगावता धोंदरी चौधरी कूंतो करता। हाँ। अब कूंतारा आया धन जी रे खेत रे हेडे, राजा ने के अठे तो बेलो है। हाँ। अळू हेठा पड़ो। पड़ो। हालो कन अगले खेत में। अरे। जड़े कोई कूंतारो असला धोर जड़ो। हाँ। कि ना असल छोड़नो कोनी। हाँ। बोले कहीं पायो। अरे। असल तो लेणो। बिहार को बीजे बळ भड़काई पाई जनो तो असल देणो बंद कर दे। अरे। असल तो लेणो। जरूरी है। ओके, हालो। हालो। राजा ने गया और ढगलो लागोड़ो तूंबो रो। खमा। राजा के भाई धना थू तारी खेती आ। हाँ। आपरी मौज कर। अरे। दन जी होया जको माडे दोळी दो तूंबा माडे राजा ने दिया। अरे। इण में थोरो ही भाग भेळो, मारे एकले रो को है। हाँ। अब राजा दो तूंबा ले। अरे। रावळे रे मों पड़िया। हाँ। अने यो रावळे रे मों पड़ते ही बाखळ में यो फेंकिया ने। हाँ। तूंबा फूटा। अरे। मों 1.25 लाख लाख रा हीरा मोती। उण टाइम में आ भगत री कमाई। खमा। तो मां सकला गांव रो ठाकुर हो। अरे। उणे गांव रे बारे एक तलाव खोदायो। खमा। जिने मोती तलाई, आज उणे मोती सागर के। खमा। आज भी वो तलाव मौजूद है। हाँ। और उण दिनों आ कहवत बन गई। अरे। घणो रुपया वे नी। हाँ। उणे आप काई कह्या करो? धन्ना सेठ। फलाणो धन्ना सेठ। अरे। आ धनजी भगत हूँ कहवत है। खमा। और है टोंक, जठे है गागरोन गढ़े। अरे। जठे रा पीपोजी संत हुआ। खमा। और पीपोजी महाराज चौहान क्षत्रिय वंश राजा हा। अरे। जेके संवत 1380 में भक्तराज रो जन्म होयो। खमा। और एक दिन गांव में सत्संग हुई। अरे। और शब्दों रा एड़ा बोण लागा। हाँ। पाछा महल में गया ही कोनी। उठो ही जे आप जनो रवाने हो गया ने आपरे भतीज ने राज दे दियो। अरे। और उणरे 12 लुगाइयों हुई। खमा। एक राणी ही जकी ये अटूट प्रेम हो। हाँ। जकी रो नाम हो माता सीता। सीता। वा ई के हूँ ही थोरे भेळी हालूं। आवरी होंगो ही होय। अरे। अरे जंगल में कुटिया बणा। खमा। अन राम जी रो भजन करे है। पीपा पाप नी कीजिए, अळगो रीजे आप। आप। अरे करणी आपो आप री, कुण बेटो न कुण बाप। पीपो जी तो भ्रमण करने गया। अरे। अने बाबा रे मेहमान कुण आवे? बाबा आवे। बाबा रे मेहमान बाबा आवे, बीजो कुण? हाँ। बाबा री जमात आई, पीपे जी री राणी विचार की रे संत आया, अपने कुटिया में कोई सगवड़ कोनी। अरे। गया बाजार में, गांव में। खमा। नगर सेठ हो। अरे। सेठ ने कहे रे, सेमोन देख नी संतों ने भोजन जिमावणो। हाँ। कि एड़ा संत थारे उठे एकोंत रे आबू करे। हाँ, रोजीना आवे है। मैं यूं उधार दूं जणो पड़तो खावे कोनी। अरे सेठ काई किया देवे? अरे। उण आरबिया सेठ हो, नगर सेठ हो। खमा। उणी मति फुरी। हाँ, बुद्धि भ्रष्ट हुई। उणी बुद्धि फुरी। हाँ। ओ हेठ के आज की रात मारे महल में आवता हो, मारे मकान में आवता हो, हाँ। तो थोने सामान परो दूं। राणी साहिबान वसन किया। अरे। और वो है सामान लीधा, भोजन बणा संतों रा। खपर भर दिया। आधी रात रो टाइम होयो। अरे। अन माता सीता उण हेठ रे घिरे जावे वस्तु बांधोड़ा। खमा। हमें मिलिया पीपो जी। अरे। किधर जाओ? हाँ। के आ देह है? हाँ। जकी संतों ने भोजन जिमावण ने आज अडोणी धर दी। धर दी। अब राजा री राणी ने यूं मुंडे में कह सके मिनख। हाँ। बीजो मिनख। अरे। लेकिन वे संत होणे रे बाद में इतनी जरणा जीरवी। खमा। कि हालो मैं थोने पहुंचाई ना हूँ। सेठ रे घर रे बारे जाने हेलो करियो आरबिया। अरे। सेठ आयो, घर रो दरवाजो खोलियो। हाँ। माता सीता उण सेठ रे घरे गया। अरे। और पीपो जी उठूं पाछा रवाना हुआ। कुटिया में जान माळा फेरे। अरे। सेठ मों गयो, एक चूंदड़ी लेन आयो। हाँ। और माता सीता ने चूंदड़ी ओढ़ाई। अरे। दो ही हाथ फेर उणे बहन कहन बतलाई। बतलाई है। दौड़ियो, दौड़ियो पीपे जी री कुटिया पहुंचावणे गयो। अरे। अन पीपो जी भगवान ने याद करे है। खमा। कि चाबी है रिमोट कंट्रोल रो स्विच है, बटन है वो राम जी रे हाथ में है। अरे पीपा परमेश्वर तणा मता न जाणे कोई। कोई। अरे पीपा परमेश्वर तणा मता न जाणे कोई। अरे। अरे भाई आरबिया ऊभा रिया पछे हरि करे जकी। हो। राम जी करे जकी वे। हाँ। मिनख रे हाथ में काई नहीं। खमा। तो कह भाई रतनो करमो सबरी भीलनी सैनो धनो नामा। नामा। नामदेव संत हुआ, पंढरपुर शहर है। अरे। महाराष्ट्र में। खमा। वामन नाम रा सेठिया, उणरी लुगाई जीजाबाई, जको री कोख हूँ एक संतान पैदा हुई, जको रो नाम हो नामदेव। अरे। और नामदेव एड़ा संत हुआ भक्तमाला। खमा। प्रवीण संत हुआ। अरे। जके एक दिन तो आप जनो चोरी करने परा गया। हाँ। नामदेव जी महाराज। हमें मिलिया राजा। हाँ। किधर जावे रे? अरे। चोरी करने। खमा। कठे? के रावळे में। हाँ। राजा कह्यो कि धन तने रावळे में कठे पड़ियो, मैं बता दूं। बता दूं। पण मारे पार्टनरशिप राखे देनो। हाँ। वे राख दो अपने कहूँ। अरे। थे बताओ क्यों नहीं राखो? खमा। तो कि यूं मों जाई रावळे री पोळ मों बड़तो यूं है डावे हाथ में एक बणियोड़ो रूम। अरे। उणे मों एक मेलियोड़ी तजोरी। खमा। उणे मों एक डब्बी है। हाँ। उणे मों हीरा पड़िया। अरे। तो के थे अठे ऊभा रो, हमें आऊं मैं। खमा। गया नामदेव जी चोरी करी। होशियार। हाँ, जके मों है तीन हीरा। खमा। विचार करियो। अरे। भाई तीनों रो आधो कीकर? हाँ। दो ही लिया, एक नोख दी उठे। अरे। दो हीरा एक दे दियो राजा ने, एक हीरो लेन उठूं 9 2 11 ने 11 दिया 33। सुबह कूक मेरा ढोल बाजिया रावळे में के राते चोरी हुई, चोरी हुई, गांव री पूरी है, गठ लगायो, गांव पूरो है, घमघोर उठे भेळो होयो। अरे। अने कणे कीधी, अन रावळे में पकड़ पेश किया नामदेव जी। खमा। राजा तख्त रे माथे बैठा। अरे। राजा के चोरी कीनी? हाँ। के बाबूजी कीधी। कीधी। काई लियो? खमा। के वो हीरो लियो। अरे। तो के कोमदारों ने के कोमदारों, हीरा मो घणा होता नो, के मैं हीरो एक ही लायो। अरे। कोमदार मो गया। खमा। डब्बी में एक हीरो पड़ियो। अरे। कोमदार घा दियो जेब में। हाँ। डब्बी ले जान राजा ने बताई। अरे। के सा, हीरा तो ओ ई लेगो। हाँ। उणे के सा, मैं तो दो हीरा लिया, तीजो हीरो मैं लियो कोनी। अरे कोमदार के सोर कदी हास बोलता, सोर तो कूड़ी बोले। अरे। उण टाइम राजा खुद आपरी जेब में एक हीरो निकाली। खमा। कि एक वो मारे कने रियो ने एक इने कने रियो। अरे। तीजोड़ो हीरो कटे? कोमदारों, जेब ढीली करो, फुर्ती करो। अरे। एड़ा संत हुआ के नामदेव जी महाराज, रत्नों करमों सबरी भीत नी सैनूं धनूं नामा। नामा। सत्संग रे प्रतापूं पाई है सुखड़े री धामा। और सत री संगत है गंगा, गोमती, सुरसत, काशी, प्रयागा। अरे। अरे लाखों पापी इनमें ऊबरे, डर जमड़ों रा ई भागा। सेठ खाने रो खास्ता नरपत कन्या सित साई। साई। और सत्संग रे प्रतापूं भूपों भेंट चढ़ाई। सेठ कह्या करे ऊंचे ने। अरे। कास्त कह्या करे नौकर ने। हाँ। और नृप कह्या करे राजा ने। राजा री नौकरी करतो। अरे। हरिजन। खमा। गलियों साफ करे। हाँ। एक दिन राजकुमारी ने झरोखे में ऊभी देखी। अरे। बेटो दीवानो हो गयो। हाँ। 3 दिन घरे को गयो। हाँ। आ रोती रोती रावळे गी। खमा। राजा रे महल तक जान रोवण लागी। अरे। राजा के रोती क्यों है? खमा। कि हजूर, 3 दिन होया। हाँ। और रावळे रो हरिजन अठे आयो तो। हाँ। पाछो घिरे आयो कोनी। राजा है आपरा संतरियों ने आदेश करियो, पतो करो कठी गयो। हाँ। गांव री गली गली जोई, बेटो मूंडो धूड़ में कळी जियोड़ो। अरे। बेचेतो पड़ियो। खमा। राजा रा आदमी उठा लेन गया घरे। अरे। हरिजन री लुगाई ने के थारो घरधणी ओ ईज है? हाँ। वा के बापजी, मारे घरधणी है तो ही। हाँ। पण यो सेप यो भमियो कीकर? कीकर है? हुलियो सेंज कीकर होयो? अरे। तो वे राजा रा आदमी के माथे होन बेगी, बीजो कीकर? हाँ। तो के माथे होन बे जणो? अरे। के ले जाओ गोडा गड़े। खमा। का ले जाओ बुटाटी। बुटाटी। का ले जाओ महाराज ने लान झाड़ो नखाओ। हाँ। इणे के रे बुटाटी ने गोडा गड़े कणो जाओ? अरे। महाराज ने लाओ झाड़ो नखाओ। अरे। महाराज हनुमानपुरी खने गया। खमा। महाराज सादर लेन आया, ये मोरियों री पोखड़ियों रो झूंबो। हाँ, मोटो। 3 दिन फेरियो माथे। अरे। उणे बीमारी बीजी लागोड़ी। अरे। वो कदी आंख खोले? खमा। 3 दिन होया, उणे लुगाई कह्यो के बापजी, तोने कईं ठा पड़े? हाँ। मारे घरधणी मने रत्ती भर ही फर्क लागे कोनी। महाराज आड़ियोड़ा, महाराज के बाया ए, इने कोई भरियोड़ी बेगी। बेगी। के भरियोड़ी बे जणो? के मरे बीजो कहूँ। कहूँ है। इने के मन री बात मन में रह जाए। अरे। मुंडो लीधा कोन रे कने, के मन री बात मन में रह जाए। अरे। दवाई कराऊं, इलाज कराऊं, बोल तो खरी। हाँ। इने बेटे फटाक खोली आंखों। अरे। के राजकुमारी हाथे मारो ब्याव वे, हाँ। तो ओ शरीर रही, नी तो नी प्राण छूट जाई। उणे के थोड़ा होळे बोलो। धीमे धीमे। गांव में 60 घर है। हाँ। अने हेंगों रे पापों क्यों कटाओ? अरे। ओ ब्याव आज वे न कोई काल। अने काले मरता हम ही मरो। पाछो बेचेतो होन पड़ गयो। अरे। आ रोती रोती गी रावळे। खमा। राजकुमारी रे महल लगे जान रोवण लागी। अरे। अरे राजकुमारी ब्रह्म ज्ञानी। खमा। राजकुमारी नीसी आई। अरे। कि रोती क्यों है? खमा। कि हजूर, मुंडे कहीजे कोनी। कहीजे कोनी। हाँ। अरे कह तो खरो। अरे। कि नन्ने बणियो में नव गुण। नव गुण कह दो। नन्नो बणियो में नव गुण। नव गुण। हाँ। नव गुण वे की? हाँ, कह दो, कह दो आज। पुराने जमाने में आप जणो का तो ऊंट का घोड़ा ओ ई साधन हो। अरे। अन का लोग मिनख पाळा जावता। हाँ, पैदल। पैदल। हाँ। एक भाई रो ब्याह होयो। अरे। वो गयो आपरे हारे। खमा। लुगाई ने ते जणो तेड़वा गयो लावा। हाँ, लावणे। लावणे गयो जणो आप जणो उठूं भाइयों ने बिया भाभियों ने हीक दीनी। हाँ। हमें ते जणो धणी लुगाई दोई पैदल रस्ते रवाना हो गया। रवाने हुए। अरे। हालतो हालतो ते जणो एक कोई बेरे माथे गया। खमा। लुगावड़ी ने ऊंधी हूजी। हाँ, कुंद। हाँ, लुगाई के बेरो देख दो। हाँ। घरे धणी के गैल की कहूँ बेरो देखे? हाँ। के देखो तो खरी। अरे। उणे लुगाई री कहणे हूँ तिरिया हटवे। खमा। यासक त्राटक भारजा सो तो बाल सबाव। सबाव। अरे यासक त्राटक भारजा सो तो बाल सबाव। अरे। के सत असत ने जाणे कोनी ने लाव लाव नी भले ही लाव। इने बेरे मां ले जान बेटी दियो लारूं धक्को। हाँ। पड़तो दे हाथ बोले। बेरे में। हाँ, तो लट गिरी पाछी ठेठ आपरे घरे। पाछी पीरे। भाई ने भाभियों के भाई गी ती बहनोजी रे हाथे नी कीकर? के थारे बहनोजी रे हगन होया कोनी, आडी मिनी फिर गई। हाँ, रस्तो काट दियो। जको। हाँ। के जो मने के तू आपरी पीरे। पीरे पसे हूँ कण आऊँ, 10-15 दिन पसे थने लेवा आऊँ। लेवा आऊँ। तो भाई कोई बात नहीं। हाँ। पण राम जी री कृपा रही। खमा। भाई बेरे में पड़ियो तो नखे री आई कोनी, लागी कोनी। लागी कोनी। हाँ। ऊपर बेरो इतने कोई आया के भाई मो डोलो वारो, मैं तो आंधो पड़ गयो बेरे में। हाँ। बारे आयो ने उणे तो आंखों दिए। हैंग दिखतो। उणे कियो, मैं तो ये आप जणो भलो मिनख वे ने घर री हाथल कदी नहीं उगाड़े। हाँ। भाई घर रो हाथल उगाड़े, घर रो ही भूंडो लागे। भूंडो लागे। हमें वो उठूं है तो पक्की बेड़ू बिड़ा हुई। खमा। अन पाछो दे हारे। हाँ, करियो खेंगारो। इने के रे। हूँ बेरे में नाक नाई थी। बेरे में नाक नाई, कठूं आयो? लार लार कठूं आयो? हमें आ थे तो बेड़ू री बीजी तैयारी कीनी, इने देखियो, हमें फट हू जावे, भाइयों ने कनी बात नहीं करे। हाँ। नहीं तो हूँ तो मुंडो बतावे जेड़ी नहीं रहूं। रहूं कोनी। सुबह 4 बजे। अरे। अन फट आपरे घरे धणी ने हमायो। के हालो फुर्ती करो, ठाडे ठाडे पर रस्तो होरो कटे। कटे, बेगा अरे भाई ने भोजाई थोड़ा करे के पछे परा जाजो, झारा करनो, होळे होळे परा जाजो। हाँ, नाश्तो कर लो। के थोन ठा कोनी, ठाडे ठाडे पर रस्तो होरो कटे। अरे। थोड़े अठूं हमें निकलो परा तो। देखी लागी। अजे तो कयो कोनी। हाँ। हम आया रे घरे। अरे। उन्हें तो भाई भलो मिनख हो। खमा भलो हो। किनी बात कीनी को। हाँ, किनी नहीं कयो। हमें दे दो उन्हें नौ सोरा हुआ। खमा, राम जी री कृपा। राम जी री कृपा रही। हाँ। अन नौ ही परणाया। अरे। हमें पोता हो गया। हाँ। पोतो नहीं, पोता, पड़पोता। हाँ, पड़पोता, लड़पोता होया ना। डोकरो हो गया थे तो 95 ऊपर। हाँ, 95। और डोकरी हो गया 90 ऊपर। अरे, 90। हमें माळा फेरे डोकरो। खमा। माथे झड़पा ओढ़ दे अंगोछियो। हाँ। अन पछे डोकरो करे, नी कयो नव गुण, नी कयो नव गुण, नी कयो नव गुण, नी कयो नव गुण, नी कयो नव गुण। हाँ। छोटके सोरे लुगाई देखी रे, मारी पीर में माळा फेरे बूढ़िया। हाँ। राम राम करे, जय सिया राम करे, ओम नमः शिवाय करे। राधे राधे। राधे राधे करे। हाँ। मारे एडा बा एड़ी केड़ी माळा फेरे। हाँ, नुई माळा केड़ी है? आ, केड़ी। हाँ। अन वा जान पगे पड़ी। खमा। के थे मारे होरा हो। हाँ। मारे बाप ही जो। अरे। अन लुगाई रे होरो बाप ही जो एक। खमा। थे मारे बाप हो, मारी बूढ़िया माळा फेरे। फेरे है। थे बा आ केड़ी माळा फेरे? हाँ, नवी माळा केड़ी है? के बेटा तू मत पूछ। हाँ, पूछ। आ माळा बड़ी बीजी। हाँ, अलग है। अलग है। हाँ। के ना थोने कहणो पड़ी। पड़ी। हमने हठ पकड़ ली। खमा। के बेटा मैं आज दिन तक किनी कयो कोनी। कयो कोनी। अन तू मत पूछ। पूछ मती, भारी पड़ी। तू किनी कह दे धके। हाँ। के हूँ मारी जीव री सोगन किनी नहीं कहूँ। के नहीं, नहीं कहूँ। तो के बेटा कहीं कोनी। अरे। थारे दिन में मैं होता नहीं, थारे how में। हाँ, जवानी में। जको को हूँ गयो तो हारे, जको थारा how है ने मने बेरे में नोक दी। हाँ। पण मैं किनी बात करी कोनी। करी कोनी। हाँ। जे बातों कीनी होत, अरे। तो ए बातों होती कोनी। हाँ, हरी बाड़ी है। ये तो देख ले, नौ नौ सोरा, बुआरियों, पोता। पोतियों। हरी बाड़ी है। अरे। केड़ी बढ़िया है। खमा। तो आ तो बात ठीक है। हाँ। तू कहते मती। कदी कहीजे मती। हूँ किनी नहीं कहूँ। हाँ। हम थे तो भेळा पड़िया तो मारवाड़ में आपणे केवते ठाम ही खड़बड़े। हाँ, बर्तन खड़बड़े। कदी हो जावे। हाँ। एक दिन माजी बूढ़िया बैठा। अरे। 90 ऊपर में। खमा। आंखों में चश्मा लगेड़ा। हाँ, मोटा मोटा। हाँ, अर नो नैनकड़ी बुआरी वा झाड़ू लेती के कड़े माई तोरी जायड़ी है, हावर झाड़ू लार राख दियो ने यो, यो किया। हाँ, 9 बजे उठे। अने अड़नो थे जणो कह्यो के माजी थे बोला रो बोला। हाँ। थे हो जका जोणू। हाँ। अने डोकरी नाई री। अरे। हम थे तो ताकत कम ने गुस्सो भारी। भारी, भारी। आवे को आवे? आवे। डोकरी के एड़ो कहूँ मारो पाणी मरे ने तू मने एड़ो कहूँ के। अरे। जेड़े बुआरी के थे वे यो मारे होरन पेरम नोकना है जकइयो। खमा। इतरो कह्यो डोकरी जल्दी ऊपर। बात जल्दी कोनी। डोकरी थे तो जान बेरे में पड़ गई, पाई खा दी। ए लो। हमें डोकरे के बेटा मैं कह्यो तो नहीं। हाँ। थे बड़ी बड़ी गाड़ी बिखोर दी नहीं। अरे बुढ़ापे में। तो नहीं कह्यो मैं नव गुण। नव गुण है। पर राजकुमारी ने कहे, भंगण के मारे बोली देखो। अरे। के थने 100 ही गुना माफ है। बाकी हजूर आपरो हरिजन है नी। हाँ। थोने देख ने दीवानो हो गयो। हाँ। थो ब्याव करे तो उनो शरीर रही, नीतणी प्राण छूट जाई। उनके गैल की, हूँ तो नीतणी कंवारी हूँ। हाँ। मने नीतणी एक दिन ब्याव करनो है। उन्हें कह देजे, मैं ब्याव कर लेऊँ। हाँ। उन्हें कहे, पहला भंगीपणो छोड़ दे। छोड़ दे। पछे भगवा गाबा रंगे। अरे। अन गांव में मंदिर है। अरे। उनमें जान 21 दिन राम जी री माला फेरे। अन 21 दिन में सुरत अठी री अठी डिगनी नी चाहिए। हाँ, सुरत डिग गई। हाँ। तो फेरा बिसाल उधड़ जावे। अरे वाह भाई हड़मान। आ उठो दौड़ी। अरे। के जाऊं जेड़े सताए बेटो हाफ रो निकले। हाँ। जान कान में आवाज कीनी, थारे ब्याव तय करन आई री। अरे। बेटे फटाक खोली आंख। हाँ। कान झाट गया। अरे। कि हावो, खमा। कि हावो लेन आई जेड़ी बात है। अरे। उन्हें कहो पहला भंगीपणो छोड़ो। छोड़ो। उन्हें कहे मैं तो हाथ पीढ़ियो भंगी, भंगीपणो की छू। हाँ। अरे के भंगी रा लखण छोड़ दो। पछे के भगवा गाबा रंगो। अरे। गांव में गयो, 50 ग्राम गेरू री डली लेन आयो। खमा। अन 50 ग्राम में पूरे घर रे भगवा क्यों करे? हाँ। भगवा चोळ कपड़ा पैर। अरे। गांव में मंदिर हो। खमा। उनमें जान मो जड़े पुजारी पूजा करतो गेट माथे होम दौड़ी। अरे, 21 पांवडा। पगे पड़ी होने के भगवे में है तो गुण। गुण है। मैंने पगे पड़े। हाँ। एक दिन। अरे। दो दिन। खमा। तीजे दिन तो 10वें द्वारे में सासा चढ़ गई। चढ़ गई। अरे खाणा पीणा छोड़ दिया। राम जी हासी लिवना लागी। अरे। गांव रा मिनख आवे, मेळो मंडे, डोली परखमा लगावे। खमा। जेड़े रावळे खबर गी के एड़ा आपणे गांव में महाराज आया। हाँ। तो एड़ा महाराज, हालो आपे दर्शन करना। करना। राजा हंभिया न राणियों कयो, एड़ा महाराज आवे जणो मोने दर्शन कराओ। अरे। राजा आदेश कियो, राणियों थे ही हालो। अरे। हाथे हाथे राजकुमारी रवाने हुई। खमा। राजकुमारी ने तो हेंग ठा हो। अरे। कि वो हागी हरिजन ही थे। हाँ। डोली परखमा लगावते लगावते। खमा। कान में आवाज करी राजकुमारी। अरे। कि दिन अजी हात ही हुया है। हाँ। अन दिन सबदे बाकी है। अरे। ब्याव करणो वे, फेरा खाणा वे तो तैयार हूँ। उणी टाइम उणरा नैण कपाट खुलिया, समाधि खुली। अरे। जान हे राजकुमारी रे पगे पड़ियो है। खमा। जणो के सैत खाने रो खास्ता नरपत कन्या सिरसाई। साई। और सत्संग रे प्रताप भूपों भेंट चढ़ाई। और सत री संग दे गंगा, गोमती, सुरसत, काशी, प्रयागा। अरे। अरे लाखों पापी इणमें उबरे, डर जमड़ों रा भागा। कई शुद्ध भूमि में रघुवर हंस रे रज चरणों री लागी। लागी। और क्षण पखाल धाई लिया उबरी वा दिल री दुर्मति भागी। गौतम ऋषि। अरे। सतयुग में। खमा। आपरी लुगाई ने हराप दियो, जा भाठे री बण जा। अरे, चाय ले आओ। और बेटी ने श्राप दियो, जा थारे कंवारी रे पुत्र वई। खमा। अंजनी माता ने। अरे। और है अहिल्या भाटो एड़ी पड़ी। हाँ। और मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी। अरे। बहता बहता वहां पे धूड़ भरे पगरखी भरीजे न कीकर झाटको। अरे। जो भगवान आपरी चरण पादुका उण भाटे रे माथे झाटके। खमा। उणे मों वा रज पड़े। अरे। रज पड़ते ही भाटे रो अहिल्या रूप प्रगट हो गयो। अरे आप जो भाटे रा मिनख बणे जो अशुभ को आवे। आवे। हाथी अजी उण बात ने नी पौंतरियो। पौंतरियो कोनी। बात त्रेता युग में बात व्यवहित हुई। अरे। अन आज कलयुग चले। खमा। पण आज ही हाथी तळाव रे माथे हिनोन करन पछे माथे में रेत लगाई। कि संत महात्मा रे चरणों री रजी वे तो काया रो कल्याण वे जावे। अरे धूड़ी धरे गज शीश पे ईश्वर रे मन भाई। भाई। कहीं धूड़ी धरे गज शीश पे ईश्वर रे मन भाई। भाई। और जिण रजी अहिल्या उबरी वा आज तक ढूंढे है गजराई। गजराई। और सत री संग दे गंगा, गोमती, सुरसत, काशी, प्रयागा। अरे। अरे लाखों पापी इणमें उबरे, डर जमड़ों रा भागो। तो जिणे सत्संग करी है, अरे। कोने पतो? खमा। नहीं देखे ने काई पतो। हाँ। नहीं तो पुराणी टाइम में आपणे ऊंट राखता, घोड़ा राखता, बळद जोड़ियों राखता। खमा। तो हमजदार होतो ने, उणे मेळे लेन जावता, हाथे के मोटियो मारे बळदों री जोड़ी लावणी, हाँ। थे देखजो। हाँ, थे जाणू हो। जाणू हो। हाँ। भंवरा देखता बळदों में। अरे। जो एक कोई भाई हाथी खरीदण लायो। खमा। उणमें एक खोड़ी ली भंवरी। अरे। हाथी रे धणी विचार करी, हाथी घरे राखे जड़ो है कोनी। हमके मेळे में हाथी बेच देवो। ओ गयो मेळे। अरे। मिनखों रो मेळो लागो। खमा। देखो, हाथी री बोली लागे, मिंदर माथे ईंडे री बोली कीकर लागे? अरे। एक के 60,000, बीजोड़ो के 80,000, अरे। तीजोड़ो के लाख, चौथोड़ो के 1.25 लाख। अरे। 1.25 लाख रो मोल चढ़ियो न हाथी रे धणी विचार करियो, हमें रुपया ठीक आवे है। ठीक आवे, हाथी दो परो। हाँ। जेड़े जे किने भंवरी रो ठा पड़ गयो। अरे। तो हाथी रो रुपयो एक ही मिले कोनी। ओ एन होदो करने ते हुआ। अरे। जेड़े एक भाई आयो, बही कियोड़ी खवे। खमा। अन हाथी ने देखियो। हाँ। बही रा हींगा तो धूड़ में खो दिया। खमा। अन बही आलो पलूंड वे नी, हाँ। वो हिसकी रे भिड़ा दियो ने एक टक, एक नजर उण हाथी ने देखे। देखे। उणी नजर बराबर भंवरी रे माथे। अरे। हाथी रे धणी विचार की, ओ कोई जाणकार। हाँ, जाणू है। अन जे भंवरी रो परो कयो, हाँ। तो हाथी रो रुपयो एक ही मिले कोनी। नहीं तो इने कमीशन बना दो। अरे। जान कान में बात की नी, ओ भाई साहब, हाँ। ओ भाई साहब, हाँ। मीठ खारी घणी जाती। हाँ। कि नी कह दो मती। हाँ। हाथी बिकते ही रुपया 5000 थाने देऊं। थाने देऊं। हाँ। वो के हो, हो, रुपया पांच कोनी बोले, 2000 दे दे। अरे। पण कहतो जा इनो मुंडो कट नहीं। खमा। धके तो मूंड लटके, लारे पूंछ लटके। खमा। उणे तो बापड़े रे हाथी नी दीठो, भंवरी बळ कुण जोवे। अरे। तो जिणे सत्संग करी है, वो नहीं पतो है। अरे।